बड़ समस्या हो गे साले ले, जब ले लॉकडाउन में फंसे हंव। एक काम करथंव, सेठ ला फोन लगाथंव। हाँ, राशन आ गे के नहीं? SETH, सेठ। बड़ी झूले लाले, झूले लाले घनशु भाई। अउ सब बने बने सेठ? बड़ी छात तो करे नी। अरे महूँ बने छौं। एक बात बता ना यार, वो ये महीना के राशन आइस का? बड़ी भाई, राशन तो नी आए नी ये महीना के। अरे यार, राशन खतम होने वाला है सेठ, तेकर सेती मैं लगाए हंव। बड़ी साईं, तैं बोल तो, जुगाड़ में राशन दिलाहूं तोला अपन कोटा के। फेर यार, तैं वही वाले हरकत कर देस ना, हैं? अपन आदमी ला घलो तैं अइसे करथस यार, हैं? हैं? नहीं यार, राशन तो बोल दे भाई, 4 दिन बाद आही, अपन राशन ला काटी का आवत हस। अरे, अरे, अरे। तैं ना सेठ, तोला काम करना है तो ढंग से कर, नहीं तोर एक बार शिकायत करहूं ना, दोस्त होबे अपन जगह। ये ना काला बाजार ये सब वाले काम मत करे कर, बता दे हंव। बड़ी भाई, गुस्सा मत हो नी, गुस्सा नहीं करते। नहीं भाई, ये सब मोला पसंद ही नहीं है, तैं जानथस मोला। अरे, गुस्सा सेहत के लिए हानिकारक होता है नी। चल रख, दिमाग खराब मत कर तो। अरे, अरे, बड़ा गुस्सा होता है यार। अब आदमी धंधा भी ना करे, हैं? No, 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 no. माँ, ये का करत हस वो? काही नहीं या बेटी, ये तो मंजन के डब्बा ला सूंघत बस रहे हंव वो। त सूंघत बस काबर हस वो? बने खसखस ले निकाल के घस ले ना एकदम। तोर बाबू ह ते वो मंजन के डब्बा म पानी डाल डाल के चाट डरे हवे। अउ मोर बर वा सूंघे बर बस रखे हवे। हाँ, एकदम कल्लई हो तुहर मन के। अब ते मोला गुड़ाखू लान के देबे। कोनो डहार ले ला, मैं नहीं जानों। गुड़ाखू लान के दे। मैं कहाँ लानहूँ? वाह, अतेक मोबाइल में गड़े रहिथस। देख तो मोबाइल में कोनो gudakhu.com वम होही, त लान देबे मोरो बर। अरे दाई वो, ला, मतलब ला। कइसे करहूँ? अरे यार, ये मुड़ पिरवा के फेर फोन आ गे। हेलो। अउ कइसे हस वो डार्लिंग? अभी दिमाग मोर एकदम खराब हे। अई, तोर दिमाग खराब हे त मोटर गैरेज में ले जाके बनवा दंव। एक बात बता, ते मोर लिए का कर सकथस? अरे, तै कहिबे सूरज ला लान कहिके ना, मैं सूरज संग में चंदा ल घलो तोर बर तोड़ के ले आहूँ पुरौनी में। फालतू बकवास मत कर, मोला गुड़ाखू चाहिए। गुड़ाखू? ते कब ले गुड़ाखू घसे ल धर लेस? अरे मोर बर नहीं, मोर माँ बर। तोर दाई गुड़ाखू घसथे? तोला कोई प्रॉब्लम? नहीं, नहीं, मोला का प्रॉब्लम होही? मोला गुड़ाखू चाहिए, मतलब चाहिए, समझ गेस? अरे मोर करेजा चानी, त मैं तो गुड़ाखू ल नहीं घसों, त मैं कहाँ ल पाहूँ वो? बिना गुड़ाखू खोजे मोला फोन भी मत लगाबे आज के बाद, समझ गेस? अरे, अरे सुन तो। रख फोन। अब एकर बर कहाँ ले गुड़ाखू लांव मैं ह? हाँ, सेठ ला लगाथंव, ओकर से मिल जही। फेर अभीच्चे तोला चिल्लाए हंव। ले थोड़ा से गर्लफ्रेंड बर तो कुछ न कुछ कर सकथंव। बड़ी साईं, इतना साल हो गया खड़े खड़े, बेचना पड़ेगा नहीं इसको, कबाड़ में हो गया नहीं, दो चार पैसे आ जाए। फिर कौन फोन कर रिया? अरे यार, ये फिर फोन करके परेशान करेगा, फिर आया कि नहीं आया, ये अभी कितने बार पूछेगा नहीं। हेलो सेठ। बड़ी घनशु भाई। हई, कइसे हस भाई? अभी गाली दिया नहीं। अरे, एक ठो चीज चाहिए रहिस यार तोर से। बड़ी राशन चाहिए का साईं? अरे, राशन नहीं गा, ओ, वड़ी ओ का साईं? गुड़ाखू मिलही का? वड़ी गुड़ाखू? वड़ी साईं, मैं ब्लैक का काम ही नहीं करता नी। अभी मिल जाएगा, बोलूंगा तो बोलेगा, फिर गाली देगा साईं, नहीं। अरे अरे, वइसे बात नहीं है भाई। अरे कुछ थोड़कन जरूरी है यार, समझ ना। वड़ी साईं, माखे ब्लैक जो धंधा ही नहीं करना साईं। अरे अरे यार, तैं तो मोर बात ला दिल में लेच, कइसे दोस्त हस यार, अब तोले कनिक बोल भी नहीं सकंव। वड़ी अभीच तो धमकी देस नी। अरे यार, तैं तो यार एकदम कइसे हस यार, हैं? बात के बुरा मान गेस यार, मैं अब तोर दोस्त हंव, तोले कनिक सुना भी नहीं सकंव। वड़ी साईं, तू धमकी देता है नी। अरे यार, कइसे, कहाँ धमकी दे रहे हो यार? अभी तो दिया नी। अरे सुन तो। नहीं। सुन ना भाई। नहीं नहीं, ना ना। अरे यार, तोर पाँव परत हंव यार। ना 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 ना, आहा आहा, नहीं। वड़ी साईं रख साईं, टाइम खोटा ना कर। अरे कइसे करंव? कइसे करंव यार? अब कहाँ गुड़ाखू खोजंव साले, मैं कर घसने वाला दिखथंव एला। मोनिस ला लगाथंव, MONISH। Hello. हाँ मोनेश भाई, कइसे हस? भाई, काम के बात बोल, काबर फोन लगाय तेला बता। अरे यार, वो गुड़ाखू मिलही का? साले, तोला गुड़ाखू घसइया दिखथंव बे? चल हट। अरे गाली काबर देथस यार। ए साले टूरी के चक्कर में का का करे ल पड़ी मोला। काला लगांव अब। हाँ, किशन। ओए, साला कोरोना है और दुनिया जानती है कि कोरोना में घर से बाहर निकलना मना है। हेलो। अरे बैडमैन, गन्ना चूस के, अरे मेरे दिल को भाया, तूने इतने दिन बाद कॉल कैसे लगाया? Dirty man. अरे यार, किशन भाई, एक ठो काम रहिस त फोन लगाय हंव यार। अबे गुरु, तुमको काम रहती तभी हमारी याद आती है, समझ रहे हो ना? अबे मतलब ये तो वही बात हो गई ना कि बेटा बाप पड़ा अंधियारे में और बेटा पावर हाउस, समझते हो बे? और बेटा एक काम करो, सिस्का एलईडी लगाओ और दिमाग की बत्ती जलाओ, क्योंकि बेटा पान सिंह तोमर किसी मतलबी लोगों से बात नहीं करती। अरे यार, अइसे कुछ नोहे, वो गुड़ाखू के जुगाड़ हो जही का कहत रहेंव। अच्छा है। जुगाड़ करने की आदत पड़ी है तुमको। पहले दोस्तों के लिए दारू जुगाड़ते थे, अब गर्लफ्रेंड के लिए गुड़ाखू। अच्छा है रे, बहुत ही अच्छा है। अरे अरे भाई, भड़कत काबर हस यार? कलम वाली बाई भी लिख लिख के थक गई कि गुड़ाखू घसने से कैंसर होता है। मैंने भी पढ़ा था बचपन में, मेरी डोकरी दाई जब गुड़ाखू घसती थी तो, कि गुड़ाखू घसने से कैंसर होता है, लेकिन डोकरी दाई बात नहीं मानी, वो लुढ़क गई। अच्छा है, बहुत ही अच्छा है। मैं समझ गया, लेकिन मैं ऐसी दर्दनाक मौत नहीं मरना चाहता, इसीलिए समझा रहा हूँ तुमको। लेकिन तुम्हारे दिमाग में तो गुड़ाखू भरा हुआ है। अच्छा है, बहुत ही अच्छा है। अरे रख फोन, रख, नहीं तो मेरा दिमाग खराब हो जाएगा। जल्दी रख फोन। हाँ हाँ, रखत हंव, रखत हंव, रखत हंव। हेलो, हेलो, लगता है काट दिया। मरना हे नहीं साले, दूसर के गर्लफ्रेंड ह गिफ्ट में चॉकलेट मांगही, हैं? एन पेन लीबे, किसमी नी पता, निपोर चंदोर एक बेग, का ना का मांगथे। मोर गर्लफ्रेंड गुड़ाखू मांगे भाई। अब बता कइसे करंव, कहाँ ले मैं लेके आंव? मैं तो नशा पत्ती घलो नी करंव, हैं? ओकर दाई ला घलो काजू बादाम छुहारा खाना रहिसे, त किराना के दुकान ले ले आतेंव मैं ह, हैं? अब गुड़ाखू कहाँ लांव? हे भगवान। ये का यार? हैं? गुड़ाखू? गुड़ाखू चाहिए तो 80 रुपए पेटीएम करो ए नंबर में। दे दूहूँ, 80 का 100 डाल दूहूँ। अउ ओकर बाद डबरी किनारे आके खोज लेना। होगे जुगाड़। चल। माँ कसम, इही करा तो बताय रहिस यार। अब कोन मेर खोजंव? पाय पाय भूजी खाय। साले 5 रुपया गुड़ाखू, तोर लिए मैं 80 रुपया दे हंव, हैं? साले तोला तो पूरा लेडीज मन के साले पाप लगही, सराप लगही, ते पूरा खतम हो जाबे एक दिन, देखबे। चल भाई, गर्लफ्रेंड बर मिलिस तो ओकर दाई अब बने रगड़ रगड़ के घसही। साले फेर हल्का लागत यार, चेक कर लेथंव। आय? ए का चेंदरा हे यार। छी, हट। पूरा नाक भर्रा गे। हे साले हा। आय, फिर से लेटर। साले मोर 80 रुपया ल डुबो के फिर से लेटर। जब लॉकडाउन हे तभो ले घर ले बाहिर निकले हस रे खेखड़ू। पूरा देश हलाकान हे, ते नशा पत्ती खोजत हस। अरे मैं कहाँ खोजत हंव, गर्लफ्रेंड के चक्कर में फंसे हंव। नशा हे खराब, चाहे गुड़ाखू हो या शराब। साले मोर पैसा ल खा गे, अउ ज्ञान देवत हस। अउ ये चेंदरा कोरोना मरीज के आय। आनी पौधी गर्मी आ गई, एक ठो आमा नहीं फार दी ओए। ओ गुरु सेठ दी ओए। वड़ी पाजी साईं। अरे ये घनश्याम लड़का मेरे से मंजन पूछ रहा है नी, हाथ पैर जोड़ रहा। अनी पौरदी घनश्याम गुड़ाखू घस दी ओए। वड़ी ठीक करो नी तुम। ओह गुरु, जब ज्यादा पैसा रखबे तो घर में आ जाथे डाकू। ओह गुरु, जब ज्यादा पैसा रखबे तो घर में आ जाथे डाकू। मैं देखथंव कैसे घसथे ओ टुरा गुड़ाखू। ओ ठोको ठोको ओए। No, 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 no. अरे, भगवान, का छूटे। अरे यार, भाग। Run. तो जोहार संगवारी हो, ये वीडियो कैसे लगिस हे कमेंट बॉक्स में ज़रूर बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही तो शेयर ज़रूर करहू, और भी जो कुछ हे अपन तरफ से वो सब ये वीडियो ला प्यार मया दुहू। और पिछले बार मैं आप मन से एक रिक्वेस्ट करे रहेंव, और आप मन के मया मिलिस हे, करीब 2500 रुपये के आसपास मोर अकाउंट में आइस हे, और ओकर से ही चलत हंव। तो अगर आप मन ला और भी मोला डोनेट करना अगर आगे चाहत हव आप मन ह, मैं वीडियो बनाते ही रहूँ, तो काबर कि इतना में तो कुछ होवय नहीं, लेकिन हाँ, कुछ दिन के लिए ज़रूर निकल गे। और मोला ऐसी आप मन ऐसी सपोर्ट करना चाहत हव, तो कुछ जो भी आप मन के डोनेशन हे, अभी हमन घर पे ही हन, कोई एक्स्ट्रा कुछ काम तो होवत नहीं है, तो मैं आप मन ला अपन अकाउंट नंबर बतात हंव, 33276343303। एक बार और बोल देता हूँ, 33276343303, और IFSC number है SBIN0001470। और बाकी डिटेल आप मन ला डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जाही। बस इतना ही कहूँ, और कुछ दोस्त मन नेगेटिव कमेंट भी करही एकर लिए, तो कोई दिक्कत नहीं, करते रहो। बस मैं चाहता हूँ कि आप मन बर ऐसी लगातार वीडियो बनाते रहंव मैं। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।